पूज्यपाद संत शिरोमणि बाबा तुलसीदास जी द्वारा विरचित रामचरित महाकाव्य महापुराण से प्रथम सोपान बालकांड, दोहा क्रमांक 128। प्रथम सोपान बालकांड, दोहा क्रमांक 128। रूख बदन करि बचन दो, बोले श्री भगवान रामा। रूख बदन करि बदन दो, बोले श्री भगवान रामा। तुमरे सुमिरन ते मिटही मोह हमार मद मान रामा। बालकांड, प्रथम सोपान, बालकांड, 128, दोहा क्रमांक। लीजिए, जोरदार तालियों के साथ। और आपके सम्मुख तीन प्रकाश लगे हुए हैं। हरी बत्ती पर आपको रामचरित मानस गायन प्रारंभ करना है। पीली बत्ती पर 5 मिनट शेष होगा। लाल बत्ती जलते ही आप मानस को दूसरी मानस मंचों की यात्रा पर निकलनी होगी। और लीजिए, आप सभी के भगवान श्री राम जी के नाम पर तालियों की जय घोष और हरी बत्ती के साथ यह पावन सादर समर्पित। बोलो रामचंद्र की। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सीताराम भगवान की जय। ग्राम देवी देवताओं की जय। कोरासी पावन धाम की जय। हमर पावन धरधाम ग्राम कोरासी के समस्त जनता जनार्दन से निवेदन है, आप सभी गृह कार्य से निवृत्त होकर के भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सर्व मंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। लाल देह लाली लसे अर धर लाल लंगूर, वज्र देह दानव दलन, जय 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 कपिसूर। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। वक्रतुंड महाकाय, सूर्य कोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव, सर्व कार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में हो, हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में हो, हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में हो, हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में हो, हमारो हरि कीर्तन में। ओ आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में। शंकर सुवन भवानी नंदन। शंकर सुवन भवानी नंदन। हे जगवंदन, हे जगवंदन। हे जगवंदन, हे जगवंदन। गौरी शंकर को संग लाना। जय हो। ओ गौरी शंकर को संग लाना, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में। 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 प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। जय जोर से बोले लागही दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, सब ला जयकारा लगाना है, है नी? हाँ, हमर मन के दूसरा दूसरा हिसाब है। काबर? दूसरा मन मंडली में रथे तब बड़ कर रथे, अपने आप में ओमन व्यस्त रथे। अउ हमन ह तुहरे से, है ना, हमर कार्यक्रम होना है। श्रोता वक्ता ज्ञान निधि कथा राम के गुण। जब तक श्रोता वक्ता नहीं मिलबे, तब तक राम कथा में आनंद नहीं आए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। हाँ, अउ दूसरा मंडली देखबे, वो आर्गन वाला देखही, नी पेड वाला देखही, है नी? ज्यादा हो गए बेंजो वाला, नी तबला वाला, बने मिला के हुआ। हमर में मिलाए उलाए वाला बात नहीं है। तुमन हमर से मिल जाओ, तहान एती ढोलक फूटे, पेटी टूटे, मैं अउ दूसरा नहीं देखूं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। हाथ ऊपर जोरदार जयकारा सब लगाना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय ला बोलो वो। अब पुराना मन जानत हे, डोकरी ढाकरी मन, 5 साल के अंदर बहू बेटी आहे ते मन नहीं जाने। काबर? हमन वहाँ 17 में आए रहे नहीं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। 17 में यहाँ आए, निहाले तहान तिलक के भांटो घर छठी उद्घाटन में गे रहेन गा। पिरदा, नहीं गा? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गुरुजी गा। हाँ, तुम्हर गांव पढ़ाए ते गुरुजी पिरदा वाला, उनकर उद्घाटन कार्य में 5 साल के बाद एक क्षेत्र में आथों मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 5 साल के बाद 17 में आए रहे हो ते देख, यहाँ 22 लग गए तब फिर आगमन हो। ओकर कृपा होथे तब आबे। कतको छठी वाला मन फोन करी, हम ही मन खाली नहीं, तोरे घर थोरे लइका आहे। वो तो दुनिया भर लइका है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो हाथ ऊपर जोरदार जयकारा लगाना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जयकारा ठोस नहीं परत है दाई हो। हाथ ऊपर जोर से जयकारा लगाना, पंडाल हाल जाए, भगवान तक पहुंच जाए। प्रेम से बोल शीतला मैया की जय। दुर्गा मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। वही दे नारी मन बर पति देवता हे। तुमन बन जाव गौरी, ये मन बन गे गौरा। आदमी ल देवी अउ देवता बनाए बर कथा के आयोजन होही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये रामायण ला काबर करवाथे? एकर नाम का नाम हे? रामचरित मानस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एकर नाम का नाम हे? रामचरित मानस। काबर नी मानस का? दई ददा ल नी मानस, बहू बेटी ल नी मानस, अपन ले बड़े ल नी मानस, ककरो मर्यादा नी करे ना, त ये कथा ल नी समझ सके हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। एकर नाम रामचरित मानस। हाँ, ये बात। अब मानबे तब ते जानबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मर्यादित जीवन व्यतीत करत हे ना, उही ये कथा ल समझ सकथे ददा। हाँ। कइसे? अब जे काकरोच मर्यादा नी करे, ते काला समझही, कतको कथा ओकर कर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन। ओकर बाद नारद मोह कथा मिले हे, साधु मन झलोक मोहा जथे कही। हाँ, वइसने ल देख के उसने ल खोले हे वो संचालक। वही नी, रहा तो साधु मन हा जानही नहीं वाला ला अइसे कहे। नारद झलोक मोहा गे वो, जे बैरागी ते। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। काम में अतका पावर हे, बड़े बड़े साधु मन मोहा जाथे। आजो काल देखो, बड़े बड़े साधु मन जेल भोगत हे। नारद असन ह फंस जात रहिस हे, त दूसरा बाँचही का कथों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो, ताली बजा के भजन करो जोरदार। अब आपके गांव धन्यवाद हे। हाँ, जे मोला दिन मान बइठार दे। अभी तीन गांव होथे ना, कोरासी अउ कोसरंगी अउ फेर घोरभट्टी, वो तीनों गांव मन कथे रातेच कन देबोन तोला कथे, त कइसे तीन फांकी हो जांव मैं? जे गांव जाबे ते गांव रात, यहू मन गे रिहिन हे, वो तिलक ओदे आघू वाला। हमन तोला 8 बजे देबो कहि कहत हन गा कथे, त 8 बजे घोरभट्टी झलोक कथे, 8 बजे कोसरंगी झलोक कथे, कइसे तब पूजई हो जांव मैं? कइसे? सब गांव रातेच रात के कथे, त भाई, एको झन तो दिन माला वाला कहवाव यार। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बड़ा सौभाग्य हे ते आपके गांव, उहाँ गे रहे कोसरंगी तेला इहाँ भेज दी। अब इहाँ गाँव अउ बइठे हो, चाहा नी पिए हो, मन कथे, तोला रात के देबो कि इसनी हमन भाई के घर जाबो कहि सोचत रहे। सब्बो गांव थोरे रात के देबे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो चलो ताली बजा के भजन करो, आगे कथा प्रसंग। हाथ ऊपर जोरदार, सब लोग भजन करना। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। एला उलाना हे, अब गई चलनी। एला बजाव, एला उलाव, तब कथा म आनंद हे। मैं पहिली बताएंव ना, तुमन मोर सन मिल जाव। अब मिलबे तब कथा म आनंद आथे। हाथ ऊपर जोरदार, अउ जे ताली नी बजाय, पाछू डहर भक ले देव। जा घर में सुतबे, दुखही कारा हे। भजने नी करबे त काबर रबे? हाथ ऊपर, सब ला ताली बजाना। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 ओ, हरे रामा राम। गाना वो फोटो खींचत हे। नी गाबे त कइसे? कई झन के ये चलथे त ये नी चले, ये चलत, एला चुटे रहिबे त बनही। जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। ये ताली ल बजाव, एला उलाव, तहू मन ददा मन, ये मन हिच गही नहीं। हमीच मन भजबो, वहू मन तो खा खा के आथे कहे। अब जादा खवई त मैं उहीच मन ला देखे हंव, छोकरा मन ला। जे जाथे ते जमाथे ददा। कइसे? एको झन तो दाई मन, एको झन नी गे माता मन। काबर ओमन घर ले जमा के आए हे बिचारी मन। सब ला भजन करना हे जोरदार, मन आनंद हो जाए। तब सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सियाराम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सियाराम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सियाराम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सियाराम बोल। अवधपुर के सुवाना, सियाराम बोल बोल, वृंदावन के मैना, राजा राम बोल। अवधपुर के सुवाना, सियाराम बोल बोल, वृंदावन के मैना, राजा राम बोल। सियाराम जप ले अवधपुर के सुवाना, सियाराम बोल। सियाराम जप ले अवधपुर के सुवाना, राजा राम बोल। वृंदावन के मैना, सियाराम बोल। वृंदावन के मैना, सियाराम बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे ब्रह्मलोक में, ब्रह्मलोक में निवास करे ब्रह्मा। निवास करे ब्रह्मा। सावित्री मैया। जय हो। सावित्री मैया राज करे भई। सावित्री मैया, राज करे भैया। राज करे भैया। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिनगी का काम के, का काम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा लोक में ब्रह्मा लोग लइका बनात हे, त जतका बइठे तेला कोन बनाए हे? ब्रह्मा। हाँ। हे नी, ब्रह्मा लोग लइका बनइया हे दाई ददा। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दाई के पेट में आही कहीं। दाईच के पेट में आथे, कइसे? धुन कोरासी में ददा के पेट में आय। मरिच जाही ओकर बबा, नी बाँचे, मैं बता देत। माता मन ला सृजन करे भाई, बाल बच्चा देना ब्रह्मा काम। अब हमर मन ले काला देखथो, पपीता ल देखथो का वो? त काला गोठियात हे, ते हा कथ। अरे पपीता चढ़े दई बने गेदरा गे हे कही। वो तुंहर बर थोरे, वो तो हमन किली बिली होत हन तेकर बर हे वो। ध्यान कथा म रहा, अंते ध्यान मत देखो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। समय बड़ा अनमोल हे, हे नी? 1-1.5 घंटा कथा। हव, मंडली वाला ल का हे गा? हाँ, वो अनाउंस करही, बइठी, पइसा धरबा। बिना पइसा कोई मंडली नी आय, भोरहा मत रह ते। अब भाई सुनना हे त फायदा ले, अंते तंते ध्यान मत देव कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा लोग लइका बनाथे, ये जतका बइठे तेला ब्रह्मा बनाए, चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे, जा बेटा तोर दाई के पेट। हमन ले जादा दूसरा जीव बनाथे जी ब्रह्मा। हमर मन के, मइनसे मन के जादा से जादा 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में आथे का? अउ 7 महीना में सधोरी हो, 8, 9, 10, बस खतम का। 10 महीना में एक ठन, जांवर जिया में डबल रोल। हे नी, बोनस में एक ठन अउ मिल जाथे जांवर जिया में। अउ कइसे एक के दिखथे रे, कथे जांवर जिया हे बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान गया। कइसे? मइनसे मन के 10 महीना में दू ठन लइका, अउ कुकुर के छे ठन, भोरहा मत रह। वहू 6 महीना। हाँ, कुकरी के एक घांव 40 ठन अंडा। एको कनी, दू बेवट होगे त 80 ठन, तीन बेवट होगे त 150। अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कथन। कतेक राशन कार्ड बनतिस। यही एक झन बेटा बहू तेकर तो राशन नी जुड़त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा लोग लइका बनाथे त सबले पहिली कोन बनाइस? ब्रह्मा नारद ल बनाइस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ज्ञान अउ वैराग्य से नारद ल बना दिस। नारद ल कथे, बेटा, सृष्टि के निर्माण करना हे, मानव जाति ल बढ़ाना हे त विवाह कर। नारद कथे, महाराज, मैं विवाह नी करों, मैं गृहस्थ आश्रम में कदम नी राखों, तब मैं ज्ञान अउ वैराग्य से मोला बनाए, तब मैं भजन करूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। होते साठ साधु बने हो, नानमुने। पहिली मनुष्य योनि में नारद ल बनाइस ब्रह्मा, अउ नारद ल बनाइस ना, तब पहिली साधु बनिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ओकर बाद दक्ष प्रजापति, अउ दक्ष प्रजापति बर बिहाव करिन, हे ना, ओकरे, हाँ, 10,000 लइका दिस, जा दुनिया के सृष्टि के बढ़ोतरी करबे, मानव जाति ल बढ़ाबे, 10,000 लइका। पहिली नारद ल बनाइस, नारद साधु बन गे, ओकर बाद दक्ष प्रजापति ल, अउ दक्ष ल बनाइस त 10,000 लइका दिस, अउ 10,000 दिस नी ब्रह्मा, जा ए मन ला गृहस्थी जीवन में शादी बर बिहाव करबे, पुत्र परिवार बढ़ही, मानव जाति बढ़ जाही। वो 10,000 लइका मन ल जइसे, हाँ, ब्रह्मा दिस हे दक्ष प्रजापति ला, ओ मन सरोवर में नहाय ल गिन गा, मान सरोवर में। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। अब मान सरोवर में नहाय ल गिन ना, त ओला ताकत रहय कोन? नारद। अब नारद ला देखिन तहन पाँव परिन, प्रणाम बड़े बबा। कथे, कहाँ? नहाय बर। अउ नहात जाहू तहन बर बिहाव करहू, अउ छोकरी मन के फेरा लवली मरहू रे। तेकर ले साधु बन जा, मोला देखत हो नहीं, साधु बने होते। 10,000 लइका नहाय ल गे रिहिन, ती डहर ले भाग गे, साधु बन गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे संत के पावर हे ना, ओकर बानी महत्व हे। अइसे बानी बोल दिस नारद, त 10,000 लइका नहाय ल गे रिहिन, ती डहर ले साधु बन गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। दक्ष प्रजापति देखत हे, अबा कही तबा कही, तोर ददा ला ही, वो तो साधु बन गे। कहे लग गे, वो मन नी आय गा, कइसे? वो तो साधु बन गे। कोन बनाइस? नारद। कहे लग गे, अपन बनिस त बनिस, मोर लइका मन ला साधु बना दिस। फेर ब्रह्मा कर गिस। दक्ष प्रजापति कथे, प्रणाम प्रभु, कइसे आय जी? वो तो साधु बना दिस गा नारद हा। कोन ला? 10,000 लइका ला। त 10,000 ला साधु बना दिस, कथे हव, त सृष्टि के निर्माण हे भाई, मानव जाति ल बढ़ाना हे, कइसे करबो? त अउ दे महाराज कि ले 1,000 अउ ले जा किस। 1,000 अउ दे दिस गा, वो 1,000 मन तको नहाय ल गिन, वहू ताकत रहय वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। 1,000 घलो कि प्रणाम बड़े बबा कथे, खुशी रह। कइसे आए हो? नहाए बर। इहाँ नहू जहन मरहू, गृह कारज नाना जंजाल। कइसे? तोर बड़े भाई मन सब 10,000 साधु बन गे बेटा। अरे राम नाम जपना। हाँ, चलो साधु बनो। 11,000 लइका ल साधु बनाई, दक्ष प्रजापति मुड़ी ल धर के बइठ गे। ये तो जतका लइका मांगथो ततका साधु बनाथे। फेर ब्रह्मा कर गिस, कइसे आय जी? वो तो वहू ल बना दिस गा, त कइसे करों? ये दारी टूरी टूरी दे। टूरी थोरे सधवइन बनही कहा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त तीन कोरी बेटी, तीन कोरी। आजकल के बहू बेटी मन कोरी नइ जाने। पहिली डोकरी ढाकरी मन जाने कोरी ला। कइसे? एक कोरी मतलब 20 रुपया। वह एमए बीए पढ़े तेल पूछ दे, पांच कोरी कतका ल कथे, ओकर बबा नइ जाने, सुने नइ हे, काला जानथे। कोरी मतलब एक, 20 रुपया ले एक कोरी कहा, कतका दूहूं रे कथे, पांच कोरी देबे, 5 दिन गे हन कमाए बर, मतलब 100 रुपया। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब तीन कोरी बेटी दक्ष प्रजापति के, बेटा मन ला साधु बनाही, बेटी थोरे बनाही, त तीन कोरी बेटी दे महाराज, 60 झन बेटी दिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। या दू झन टूरी होथे, दोकहा मन मरे ल जाथे। हमर गांव डहर कहा भाई, तुम्हाला नइ कहा, हमर गांव डहर। काय आई भैया, कथे टूरी तो यार। हाँ, बेटी आगे सुरसुरी नइ जलाय, अउ बेटा आगे त कई ठन फटाका, कोन जनी चोट्टा होही, लबरा होही, धुन मर्डर केस वाला होही। दुनिया में हर ददा ल बेटा चाहिए आजकल, बड़ा समस्या हे, हे नी? हर पिता ला पुत्र चाहिए, पुत्र। अउ दुनिया भर टूरा टूरा हो जाही, बनही जी? वंश आगे बढ़ सकथे? टूरा टूरा ल भौंराबे का कथो, सुकुरदुम हो जाथे। अब दुनिया भर टूरा टूरा हो जी, बनही का कथो, सोच में पर गे हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। नारी अउ पुरुष रही त तो दुनिया आगे बढ़ही। हाँ, एक बात अउ हे, बाप ह, हे नी, बेटा आथे त बाप ल भिखारी बना देथे, अउ बेटी आगे त बाप ल दानी बना देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बेटी दानी कइसे बनाथे? कन्यादान। भले वो बाप कर कहीं नहीं है, लेकिन कन्या अवतरित हो गे त लक्ष्मी के रूप माने गे, अउ कन्यादान कर दे त ओकर ले बड़े दान नहीं है दादा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वो टिकान में कहीं दे चाहे झन दे, कन्या ला दे दी। कइसे? त कन्यादान महादान। अब बेटा बाप ला भिखारी कइसे बनाथे? वो कलेक्टर होही टूरा ह ना, तेकरो बर तोला 10 घर मांगे ला, तोर घर लड़की का नइ देन, जेला पाबो तेला देबो, पियत खात रही तेला। वो कलेक्टर होय, कोन होय? वो कलेक्टर होय, प्रधानमंत्री होय, तेकरो बर तो 10 घर चाहा पीना पड़ही, त ददा ल भिखारी बना दिस नी टूरा। कइसे? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बहू मांगे बर हाथ लमाना च पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी हो या बेटा, दोनों में समावेश रखो। बेटी आगे त लक्ष्मी आगे, अउ बेटा आगे तब नारायण के निवास होगे, अउ दोनों रथे तब दुनिया चलथे दादा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। 60 झन बेटी दिस, सबले बड़े बेटी सती, शंकर जी बर शादी होगे। ओकर बाद रति, काम देवता बर, ओकर बाद शची, इंद्र देवता बर, 27 झन छोकरी चंद्रमा बर। चंदा, ये रति बर चंदा, तेकर 27 झन घर बर। इहाँ एके झन के, यानी लुगरा कड़पा मड़ाथे आदमी। इहाँ एक झन नारी तेकर हमन फरमाइश करे नइ सकन। हाँ? हर तिहार बर लुगरा, खिनवा लेबे, फूली लेबे, अउ लेबे, गोड़ बाड़ बने बने लुगरा लेबे, तब तोरा वो तोर बर का। हमर गांव मन कहा दाई हो, तुमन नइ कहा, हमर गांव डहर के मन ला कहा। हर तिहार बर लुगरा, अभी कई झन तो रामायण बर लुगरा पहिरे थे, चिरा गे तेल पहिरबो, सब झन बने बने पहिर रही त। हमन नइ पहिरबोन कहे। हर माता मन ला सिंगार के धर्म हे, लक्ष्मी के रूप हो, त माता मन ला वस्त्र उज्जर, तन उज्जर, मन उज्जर, सबे, हे नी? एकर सेती सिंगार पसंद रथे माता मन ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर 27 झन छोकरी चंद्रमा बर, अउ बांच गे तेला महात्मा मन ला दे दिस, अउ बांच गे तेल पितर देवता ला दे दिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पिता, हमन पिता ला का देथन, जादा जादा बरा रोटी, वहू ल टोर टुरा के छीट दे रही। ओह कहा, इहाँ पितर पाख माने के होगे बहिनी, सरी तेल फूल ह बाढ़ गे हे। हमन एक दिन पिता ल नइ मान सकन। अरे, सबले बड़े देवी देवता त माता पिता हे जी, ओकर ले बड़े देवी देवता अउ कहाँ पाबे? प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ मात पिता गुरु नावहि माथा। सबले बड़े देवी देवता माता। हाँ, ये दुनिया में सबले बड़े देवी माता जनम देथे, अउ पिता। हाँ, त आजकल कहाँ पाबे? बाई आथे तहन दई ल भुला जथे आदमी। बाई आगे त दई ल भुला गे। दई कहत रात दिन खांसत रथों बेटा, एको सूजी लग, रात भर में मर जाबे बा। अभी साइकिल पंचर ते बिहनिया लेगहूं कहे। अउ ओकर बाई ल कहां ते चल न जी वहां से आंग, हाँ चल बइठ, रिंग टूटे त कहीं टूटे देखे जाए। दई मर जाए त मर जा, बाई के फरमाइश पूरा हो जाए। अइसनो बेटा देखे न हम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। दई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटा बहू मन खोली म खुसर के खपुरी रोटी झड़कत हे। ओतकी जुवार रोथे दई, बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे। मोला तो तेहा तना नना कर डारत हस। माता रो दिस ना त समझ जा बहू बेटा के जीवन सुंदर नहीं हो सके। अउ उसने बेटा मन जेमन दई ददा के सेवा नहीं करे, तीमन वहां चिकमिकी बांध के वैष्णो देवी जाथे। चलो बुलावा आय, जब बस पलाठी मारबे उधार। देवी देवता के दर्शन करे ल जाही ते मरही वो, कार मरथे। अरे घर में नांग देव भिंभोरा पूजे ल जाबे त नहीं मरबे त कइसे मरबे? मैं नहीं जांव गा, नहीं कहत हों तीर्थ यात्रा मत जाव कहिके, तीर्थ भी जाव, लेकिन घर में माता जनम दे तेकर आशीर्वाद ले ले, तहन वो जम्मो देवी देवता आशीर्वाद दिही तोला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। ब्रह्मा के बेटा हे, मानस पुत्र हे, कोन? नारद जी। अउ नारद जी तीन लोक 14 भुवन में भगवान नारायण के अउ नाम लेके सब घूमत रहे ददा। तब नारायण, श्रीमन नारायण। नारायण, श्रीमन नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण। अउ नारद मुनि भजन करत करत आकाश मार्ग म आथे त कति पहुंचिस ददा? हिमालय डहर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। अउ हिमालय अतक सुंदर हे, हाँ, गुफा म, कंदर गुफा म प्रवेश करिस, अतका शीतल मंद सुगंध हवा चलत हे, झरना बहत हे, अउ गुफा ल देख के साधु मन के मन हा एकांत ला ज्यादा पसंद करथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, ज्यादातर ओमन चुपे रथे, तेकर कारण वो हे, ओमन ला एकांत पसंद हे। काबर? वो मने मन में भगवान के भजन करत रही, कहीं कथा सोचत रही, कहीं के बारे में सोचत रही, वो एकांत प्रिय। ज्यादा ओकर कर फरल फरल गोठियाबे ते नी सुहाय ओमन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। काम से काम, वो एक घांव कहि दिस हो गे, तहन अउ तोर सन नी लागत रहे। वो अपन मन से रथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। देखे नारद मुनि कथे जोरदार तपस्या करे के जगह हे, उही गुफा में बइठ गे। अब भगवान नारायण के आराधना करे लगे ददा, तपस्या में लीन हो गे। तब अरे देव ऋषि नारद, देव ऋषि नारद तपस्या में लीन हो, तपस्या में लीन हो गे। हिमालय पर्वत, हिमालय पर्वत निवास करे भैया, निवास करे भैया। हिमालय पर्वत में, हिमालय पर्वत में निवास करे भैया, निवास करे भैया। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। भक्ति मिलेगी। एला भुला मत जाए हो। हाँ, उही हमर मन के आर्गन पेड, हमर मन कर नहीं अतकी झनन, मरन चाहे बांचन। तुमन ताली बजाव तहन हो गे। सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाए। हाथ ऊपर करके जोरदार। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। नारद जी तपस्या में लीन हो गे, अउ तपस्या में अतका तेज हे जे देवलोक के आसन हिला देथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। नारद जी तब तपस्या करे लग गे ना, अब भाई वो तो ब्रह्मा के पुत्र हे, अउ सब विधान जानत हे, अउ साधु मन बइठे ते जगह ला बांध के बइठे, कोई प्रकार के तपस्या में अनहोनी मत हो, कोई प्रकार के त्रुटि मत आए, एकर सेती वो जगह ल, एकरे सेती त आसन बना के बइठे हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये आसन लगा के बइठे हे, ये मंतर वाला हे, भोरहा मत रह। अलवा जलवा छी देबे नहीं, सोच लेबे ते, काय होबे का। एकरे सेती आसन बना के ही बइठना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये हमन बइठे हन तेला व्यास आसन कथे, तपस्या में बइठबे ना, ओकर अलग विधान हे। हाँ, मंत्र जाप करके बइठे, कुकुर बइठे, कुकुर हे, कुकुर तो सबो गांव में हवय का, वो बइठी ना त मंत्र पढ़ के बइठे, वो घूमही तभे बइठी वो। अब मजाल हे ओला आज ले वो मच्छर नी चाबे, न ओला सांप नी चाबे, बिछी मारे हे कुकुर ला। दोनों ल मच्छर के, ते कतको मच्छर भनभनात रहा जी, वो एक घांव अइसे घूम के बइठ दिस नी, ओकर बबा नी चाबे ओला। सबले बड़े साधु यो हा, अउ गायत्री मंत्र के पहिली अक्षर ल कुकुर पाय। हमन काबा काबा मंत्र जानत हन ते बेकार हन। कइसे? अउ कुकुर, हाँ? मइनसे ल कोरोना होगे, कुकुर ल नी होइस। अउ मइनसे बर आय हो बीमारी, मैं बता दे। कइसे? हम देखेन भाई, हमर गांव में सब क्वारंटाइन में राखे रहते, झिल्ली में दे गा भात ला, अउ झिल्ली में दे, तेला फेंक दे, काला झिल्ली के साफ खाबे, वो तो कोंटा कोंटा में बांच जा। अउ ओला फेंके त कुकुर दौड़े, मैं कहा, ये मन मरही त मरही, एकार खात होही, एक ठन कुकुर नी मरी, भगवान कसम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब वो मैं सोचतो, ये तो महाकाल के संदेश हे। अरे भाई, मानव जनम धरे हो, त मानवता से रहो, जेला पाबे तेला खाबे, त ते नी मरबे, कोन मरी? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बीमारी कहाँ ला हे? चीन ले, चीन। त चीन के मन मइनसे थोरे, सांप डेड़ू खाइथे मइनसे जी। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। अरे सबो तन में हमन ल उत्तम बना दे हे, अउ दूसरा जीव मन ल खाबे, त ते मइनसे अस का कथन? मानवता ल खतम कर दी, तिले बीमारी आगे, चीन के मन मर गे, जहू मन अउ आना जाना करी, तहू मन मरिस, जे मन अंते तंते ल खाइन, तहू मन मरी। ए महाकाल के संदेश हे, ओकर बिना पत्ता नी डोले त मौत आ जाही जी जबरन। अउ मृत्यु सबले बड़े सत्य हे, वेद पुराण बतात हे। हाँ? हम तो एक दिन अइसे टोपा नी लगाए हन, अइसे। का मांग सकत हे का? अइसे बांधो कथे, त अइसे बांधे, बांध जबो का लिख के दे। तहन मैं अभी, मैं पुलिस वाला मन कर नी बांधे हंव। कहाँ उहाँ तमाशा लगा हे ते? कइसे? भाई मरना हे, रात दिन वेद पुराण पढ़त हस, तब तोला अंधविश्वास में कइसे विश्वास होही जी? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मृत्यु सबले बड़े सत्य हे। अब मृत्यु जेकर बर आ गे, त ओते कतको टोपा लगा, तोर ददा नी बांचत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वहाँ बड़े बड़े वरदान पाइन ते मन मर गे, त हमन अइसे लगाबो, त कइसे बांच जाबो? इसको बांधो कथे, नी बांधा, मारबो त मारबो, हमर जीव जाही तोर का जाही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब आजकल आदमी मन अइसे सोचथे, भाई वो कोरोना बीमारी वो मइनसे बर आय हे, दूसरा जीव बर नी आय। कइसे? काबर हमी मन गलती करत हन जादा, दूसरा जीव ल मार मार के खात हन। जेला खाना हे तेला नी खात हन, अउ नी खाना हे तेला खात हन। बोकरा ह बरस बरस करथे यार, बोकरा ह कथे, बकरा वो बरस करथे, धुन लाइफबॉय धर के तरिया नहाय जाथे। न तो नहाय, ते एक दिन बरस झन कर, तो तीर में नी आय आदमी, भक ले बस आथे दुखही के मुंह। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एक दिन बिना साबुन के नहाबो, त हमर शरीर अशुद्धि लागथे। हर जीव बर साबुन चाहिए अभी, है नी? हाँ, सेंटेड तेल चाहिए, सेंट चाहिए, क्या चल रहा है, फॉग चल रहा है कहीं। बिना सेंट लगाए हमन घर ले नी निकला, न तो बोकरा बरस करे, न तो नहाय नहीं, तेला खाबे त बीमारी होही नी। कइसे? मछरी खखार के थूक दे, लब ले लील देथे ओ मछरी। अब तुमन नी पतियाव नी, तरिया म थूके मत नहाबे, थूके बर जाबे का। तोर थूकत देरी दला, लीलत देरी नहीं हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आनंद राम साहू जी की तरफ से 100 रुपए द्रव्य दान अर्पण होहे भगवान के चरण कमल में। अब बोहनी करत हे वो हरियर पत्ती से। है नी, अउ आही, अतकिन थोरे जी जुड़ही, धीरे धीरे अउ आही। ओही दऊ जात हे, ओ डहर संचालक डहर। है नी, हाँ, उही डहर देव, ए डहर झन होय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। सुंदर। आनंद भाई साहू तरफ से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। जय होवय भैया तोर, जय होवय ना। दान के देवैया तोर, जय होवय ना। जय होवय भैया तोर, जय होवय ना। दान के देवैया तोर, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। जय होवय मैया तोर, जय होवय ना। दान के देवैया तोर, जय होवय ना। जय होवय भैया तोर, जय होवय ना। दान के देवैया तोर, जय होवय ना। बोल दुर्गा मैया की जय। खाना हे तेला नी खाना हे, अउ नी खाना हे तेला खाना हे, तब बीमार भी नी मरबो त का मरबो? उही कारण हे, केवल मइनसे बर आय हे ओ बीमारी अउ दूसरा जीव। कुकुर ल वैक्सीन लगत हे, दोनों गरम पानी पीथे वो। है नी जी, कोरोना होय तेकर जूठा ल खा दिही जी, कहीं नहीं होय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हमन ला मौत के अब्बड़ डर, अउ जेमन मौत ल नी डर रहिन, तिही मन ला भगवान मिले हे। सोच लेना, भक्त प्रहलाद वहाँ आगी में बइठ गे चिता में, चिता में बइठी ते बाँची, चल तो गैस सिलेंडर में बइठ के बताते हैं। अई हमर नानचन सिलेंडर में नी बइठ सका। अब वो चिता में बइठ गे, प्राण ला डराती, अई नी मर जाहूं कहिके त भगवान मिलतिस कइसे? सबरी जवानी से लेकर बुढ़ापा तक, है नी, जंगल में समय काट दी, बाघ भालू खा देती, सांप डेढ़ू चाब देती, न उहाँ लाइन न वाइन कहीं नहीं। त गा भगवान मिलबे करही एक दिन। तब आजे आही, काली आही, संझा आही, बिहनिया आही, आही, आही। नहीं आए। चुपे होते मन ला कथे, नहीं आए का, कहा? सब ल भजन करना हे। मैं पहिली बताएंव ना, मोर वो ताली नहीं बजाव ना, ते मन देखौल मत दे मोर। मोला गुस्सा लागथे, काबर आहे जगह खइता कहे। अउ भजन करबो कहि कथा होथे का? तब आजे आही, काली आही, संझा आही, बिहनिया आही, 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 मोर घर राम जरूर आही। आही, मोर घर राम जरूर आही। आही, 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 मोर घर राम जरूर आही। आही, मोर घर राम जरूर आही। ओ, मोर घर राम जरूर आही। आही, मोर घर राम जरूर आही। सबरी घर आना पड़ गे, प्राण ल सौंपी तब मिलिस ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब प्राण के मोह करबो त भगवान कहाँ मिलही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे प्राण ल सौंप देथे, उही ल भगवान मिले। हनुमान जी वह छाती ल चीर दिस एला, अइसे। मोर ल झन देख, मरे बर आए हंव का मैं? वो बक, चिरही का दई कहे, मैं नहीं, वो हनुमान जी हा कहा। अउ चीर दिस, छाती ल चिरही ते बाँचही। लेकिन का दिस के उहाँ राम अउ सीता जी के दर्शन हो गे। हनुमान जी महाराज प्राण ल सौंप दिस, तब चारों जुग परताप तुम्हारा, है परसिद्ध जगत उजियारा। वइसने नारद जी घलो प्राण ल सौंप के तपस्या में बइठे ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ जब तपस्या के तेज दौड़िस ना, त देवलोक के आसन डोले लग गे। देवता मन नाचा देखत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। भगवान अमृत पिया दिस, त देवता मन भगवान के भजन नहीं करतिन गा, त देवलोक में नाचा देखत रहय ओमन। उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर। काम देवता जोकर, रति हे नचरिया, चित्ररथ पेटी मास्टर, अउ ढोलक तबला वाला हा हा हू हू, ये दे, ये हा हा हे, वो हू हू हे, सही नहीं, ढोलक तबला वाला। हाँ, ये मन अरुण देव, वरुण देव, ये मन दोनों झन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब नृत्य चलत हे, अप्सरा मन नाच करत हे, तेला मोंजरा देत रहा देवता मन। त गा, नाचे मन मोरा मगन दिग दा धी। नाचे मन मोरा मगन दिग दा धिग धिग। बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी। नाचे मन मोरा मगन दिग दा धिगी धिगी। नाचे मन मोरा मगन दिग दा धिगी धिग। दा धिनी ना ना धिन। नृत्य चलत हे, मोंजरा एक झन ला दिस, दूसरा डांसर कथे, "तिहिच मोंजरा पाबे, हमू नी पाबो," कहिके वो गप गप ले तोप डारिस ददा अइसे। दुपट्टा ला कथो, अइसे वो शुरू करे हे। तब घूंघट के पट खोल रे तो पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल रे तो पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल, फेर तोपथे, फेर उघारत हो अइसे। ओला मोंजरा दे भुला गे, ओतकी जुवार आसन डोले लग गे देवलोक के। का बात? भाई नारद तपस्या में लीन हे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। नारद तपस्या करत आसन डोले लग गे। इंद्र कथे, "काकर तेज से ये आसन डोलत भैया?" कहे लग गे, "अरे नारद जी तपस्या में लीन हे ना, अइसने में वो इंद्र गद्दी में बइठ जाही का?" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पद के अब्बड़ डर आदमी ला। हाँ, मिहीच बइठे रहा, मरत ले मिही खात रहा कथे आदमी। भाई, चार झन तोला बइठार दे हे, पद हे वो, इंद्र ह पद। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। 100, है नी, 100 इंद्र बीतथे तब एक दिन ब्रह्मा के होथे कथे, अउ 100 ब्रह्मा राज करके बीत जथे त शंकर जी के एक दिन होथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। 100 इंद्र राज करके बीत गे तब ब्रह्मा के एक दिन, अउ 100 ब्रह्मा राज करके बीत, ब्रह्मा घलोक पद। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब बीत जथे ना, हाँ, तब एक दिन शंकर जी के एक दिन होथे, एकरे सेती ओला महाकाल कथे। प्रेम से बोल महाकाल भगवान की जय। एक दिन ब्रह्मा ला अहंकार हो गे गा, अउ अहंकार होय तब ब्रह्मा कथे, "मैं नी करत रहंव, रात दिन लोग लइका बनाई यार, एको दिन छुट्टी नी मिले।" काला छुट्टी मिलही वो? लोग लइका कते जनम, अउ कोनो महीना के गारंटी का? गर्मी में आही कहिके। तो 12 महीना हे लोग लइका, बरसात देखे, न ठंडा देखे, न गर्मी देखे, न बिहनिया देखे, न मंझनिया देखे, न संझा देखे। वो तो कतको जुआन हो लोग लइका टपक देथे। हाँ? मैं तो ओकरे सेती कथा कहानी में छट्ठी अउ मरनी रजिस्ट्री करवाए हंव भगवान करा। हव, भले दूसरा में नी जाहूँ, नी जाहूँ, छट्ठी अउ मरनी में जाथों मैं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। छट्ठी के लिए फुर्सत नहीं हे, ता तो 5 साल में आए, हाँ, अब सोच लेना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। लोग लइका, हाँ, ब्रह्मा बनई म कटा के कथे, मैं आवेदन देत हूँ, इस्तीफा देत हूँ, कहिके इस्तीफा ल धर के जात रहा। अब इस्तीफा ल दे दिस शंकर जी करा, ये दे, मैं आज ले ब्रह्मा के पद ले इस्तीफा देत हूँ महाराज कथे। शंकर जी कथे, ले भाई ठीक हे, दूसरा ब्रह्मा चुनबो। अब इस्तीफा देत हे, पुराना वाला किहिस ना, हाँ, अभी हावे ते हा इस्तीफा देत हे ब्रह्मा किहिस, त दूसरा पुराना वाला ब्रह्मा मन सब कोनो चांटी बने हे, कोनो बिच्छी बने हे, कोनो सांप बने हे, ते मन कैलाश में रैली जात रहा, रैली। हम मन फारम भरबो भैया, हमरे नंबर लग जाही ते। अउ सब ब्रह्मा रहा, ते मन सब चांटी, कोरकोटी, सांप, डेड़ू, बिच्छी बने रहा, अउ सब जात रहा। ओती ले इस्तीफा देत हे ते ब्रह्मा आत रहा, वो बिच्छी, सांप, चांटी रहा, ते मन ला कहे लग गे, हाँ, कहाँ जात हो भैया? कथे, कैलाश जात हन। काबर? फारम भरे बर। काय के? कथे, ब्रह्मा इस्तीफा देत हे ना, त तुमन कइसे, हे नी, कइसे जात हो? कथे, पहिली समय के त हमन ब्रह्मा अंते तंते करेन, तेकरे सेती चांटी बने। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब वो पुराना ब्रह्मा अभी रिहिस पदस्थ, ते ह इस्तीफा देथे, कथे, भैया, त हम जात हन, अरे हमरे भाग ह सहरा जाही चांटी, फेर ब्रह्मा बन जाबो कहिके वो इस्तीफा देत रहा, ते ब्रह्मा फेर भागत चल दिस। नहीं भैया, मैं पदस्थ रहूं, देव इस्तीफा ल। काबर ये चांटी कोरकोटी ब्रह्मा बन जाही, त मैं फेर महूं बने लागही उसने। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त ब्रह्मा ह पद, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र घलोक पद हे, इंद्र कहे लग गे, अरे नारद ह तपस्या म लीन हे। अब ये अगर, हाँ, ये इंद्र बन गे त मोर तो पदस्थ गए हो जाही, तब एकर तपस्या ल बिगाड़ो, त कोन ल भेजन? कथे रति अउ कामदेव ल भेजो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। कामदेव भेजे लग गे, जा रे भैया, तपस्या ल टोर देबे ओकर नारद के। कहे लग गे, साधु महात्मा तपस्या टोरना मामूली बात नहीं महाराज। अउ ते मोला भेजत हस, जा ना जी, का करे राजा का डर, हे नी? कामदेव अउ रति दोनों चल दीन। नारद जी बइठे तेकर कर नाचत हे, राममय हे तेला काम व्यापे नहीं, अउ जिहाँ काम रथे उहाँ राम आए नहीं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। नारद तपस्या म लीन हे, अब एती नाचे लग गे कामदेव अउ रति नाचत हे गा, तग, हे नी? मगन होके नाचे लग गे, नाचत नाचत अल्लर होगे कामदेव त रति तपस्या टोरे नी सकिन काका नारद के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ नी सकिन त चरण ला धर लिस, गुरुजी, आज हमन तोर काम बिगाड़े ला रहे, हे नी? अउ आज तोर तपस्या ल हम टोरे नी सकेन, चरण ला धर के कामदेव वंदना करे लग गे गुरुजी के। गुरु हमारे सवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु हमारे सवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु हमारे सवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु हमारे सवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। नारद के चरण में गिर गे, अउ नारद के चरण में गिरिस ना, कहे लगे कामदेव, कइसे आय? कथे तोर तपस्या ल टोरे ला रहे हों महाराज, अउ काम में विफल हो गेंव। संत महात्मा मन के महानता अब्बड़ होथे। नारद जी कहे लगे, ले, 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 ठीक हे। अरे तोर आज्ञा दे रही, तैयार हे जी, ले जा, मैं क्षमा करत हों तोला, कहीं नहीं करूं, जा। अउ क्षमा करत हों किहिस हे, हे ना, आशीर्वाद तो दे दिस, काम के छुए से ओकर मन में पीकी जाग गे ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। जतका जुवार ले भगवान के नाम लेत रहिस ना, नारद बैरागी रहिस हे, अउ काम ह चरण ल जइसे छुइस हे, ओकर हृदय में अहंकार के पीकी फूटे लगे। हाँ, बड़ भारी वह कामदेव हो कहा था। मोर तपस्या ल टोरे सकबे ते हे रे। बस, अतकीच में नारद के स्थिति, मन स्थिति बिगड़ गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कामदेव तो चल दिस, कहे लगे, "महाराज, मैं ओकर तपस्या ल टोरे ल नी सकेंव, अब मोला अतका पन दयालु हे त मोला क्षमा कर दिस नारद जी ह।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। नारद के मन में त अहंकार आ गे हे, कथे, "काम में भी विजय पा गे।" कामदेव तो मोर कर पाँव पर के चल दिस, अतकीच पीकी फूट गे, अउ सब ल बताहूं कहिके वो ह तपस्या ल उठ गे, अउ कहाँ जात हे? सबले पहिली कैलाश पहुंचे लगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः। कोचक तो अइसे करे हे ते, हाँ, अभी उझारत हे। वो समझ गे, मोला कहाथे कहिके। अब ये दरी अउ करबे त अंग्रेज बताहूं मैं। नाम नी जानहूं त लुगरा कलर ला जानहूं। कइसे? कई झन अइसे कर देथे, कई झन अंगरी फंसा के अइसे अड़ देथे। अइसे ती भैंसा ल फांदबे त नी तिराए गा। अइसन नी हे, ताली ल बजाव दाई हो, चुपे मत बइठे रहव ना, उही पावर हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। नारद चले लगे कैलाश पर्वत। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। रिमा झिमा रिमा झिमा बरसे। जय हो। रिमा झिमा रिमा झिमा बरसे, सावन की बदरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद जी जइसे कैलाश में पहुंचिस हे, शंकर जी महाराज अइसने माला धरे हे दे, ये राम राम जपे के माला हे। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे। अब दूसरा के नाम थोरे जपबे यार, भगवान के नाम। आंखी मूंदे हे अउ राम राम जपे लग गे। कोन? शंकर जी महाराज। सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। दिन अउ रात भोलेनाथ महाराज आंखी मूंदे हे अउ राम नाम जपत रहय। वो जुवार नारद पहुंच गे ददा, हर हर महादेव। कथे, "आव, आव नारद, आव।" कइसे आत? कहे लगे, "महाराज, मैं काम में विजय पा गेंव ना।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। तपस्या में लीन रहेंव, अउ कामदेव त नाचत भले नाचिस, अउ नी सकिस मोर तपस्या ल टोर के, तहन पांव पर पुरा भाग गे गा, मैं काम ल जीत डारेंव। शंकर जी कथे, "यहू ल अहंकार होगे ददा।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। है नी, कहे लगे नारद, "ले अच्छा करे, जीत डारे ते, लेकिन मोर कर कहे त कहे भइया, भगवान विष्णु जी कर मत कबे" किहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मोर कर कहि दे त कहि दे, अउ दूसरा कर झन कबे। नारद ल अउ बढ़ गे गा ओकर आगी। कथे, "तिहीच थोरे जीतबे काम ला, हमू मन जीते हन, विजय पाए हन, तेला नी बताबो।" है नी, ये मोर बर कायर मरत हे कहात शंकर जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये मोर बर कायर मरत हे, तिहीच थोरे काम ला जीते हे, हमू जीत गेन, जीते हन तेला नी बताबो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पांय परिस अउ चलते चलिस कहाँ, अपन ददा कर चल दिस, कहाँ? ब्रह्मा करा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ब्रह्मा लोग लइका बनात, "प्रणाम पिताजी।" कथे, "कहो नारद, कहाँ से आत हस?" है नी, अइसे किहिस वा, काम ला जीत डारे हों गा, अइसे किहिस नी, वो लइका बनात रहते चुपे होगे। हत तोरे टूरा, काम ला बड़े बड़े नी जीत सके, ते जीते सकबे? है नी, कहीं नी किहिस, ले ले, ठीक। वो जान डारिस, समझ गे, एकर मन में अहंकार होगे। अउ अहंकार ला, भगत मन के अहंकार ला भगवान ह नाश करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ ले आत हस? कथे, शंकर जी कर ले। त कहीं नी किहिस जी, शंकर जी कथे किहिस हे, मोर कर कहे त कहे, दूसरा कर झन कबे किहिस, त नी बताबो का, हम जीते हन तेला, अइसे कहा। ब्रह्मा कथे, अब शंकर के कहे ल नी माने हे, त मैं कहूँ त मोर टूरा काला मानबे ते। तेकर ले जा, धोखा खाबे तभे जानबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहाँ ले ब्रह्मलोक ले बता के भगवान नारायण कर चले लग गे को नारद जी चले जात। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवे हो राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत राम। हरि गुण गावत बीना शेष के सैया म सुते हे अउ लक्ष्मी माता चरण दबात हे। भगवान विष्णु मजाक करथे कई झन, वाह, सांप में सुते रही बहिनी, ठंडा ठंडा, सांप में सुतही ते ओकर नींद परही, चल तो फिर पीठी में सूत के बताते। हमन मरहा सांप से नहीं सूत सकन। हजार मुड़ी सांप में भगवान सुतही वो, अउ भगवान सुतही दुनिया ल ते राखबे, देवी देवता नहीं सुते, अइसे देखतेच रह। गणेश आथे 11 दिन बर, ओला देखबे। दुर्गा माता ही वो अइसे लीप लाप करथे का? देवी देवता नहीं सुते। फेर वो सुरहुती के दिन वो गाना बनाए हे तो कहाँ माना? कोन हे? वो पहली गाथे ते वेद पुराण में हे, दाई मन चाउर चढ़ाथे ते। एक पतरी रैनी भैनी राय राधा, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होथे माँ। दुई पतरी कहीं नहीं चढ़ात हो, वो वेद पुराण में हे। अब तो लइका मन घलोक स्कूल में पढ़ात हे, काबर सीखे रही तब गही अपन गांव कहीं। कइसे? एक ठन अउ गाथे, कइसे? गौरा सूते मोर गौरी सूते वो, सूते वो सहार कहिलो। कथे ना, गौरा सूते मोर, ते सूत तोल बीमारी झपाय। देवी देवता सुतही, गौरा सूते मोर गौरी, ते फरा रोटी ल खा, मार कांदा वांदा खा कोदा सूत। देवता सुतही जी, एक ठन अउ गाथे, कइसे? बाजा सूते वो बजनिया सूत, बाजा सुतही, बजनिया भले सूत जाही। अब वो ढोलक कतिस रात दिन मोला पीटो भइया मैं सुतत हों कतिस, त ढोलक वाला काला बजाही कथे। देवी देवता नी सुते, अउ बाजा ल कतको जुआन बजा, वो तो बाजहीच का। त वो गाना ल कोन मन बनाए हे? वो जुआ खेलइया दोकहा मन। ले भइया रात सुता देव, हमन रात भर मारबो, हपटबो कहे। जुआ कइसे वेद पुराण, हम शिव पुराण में खोद डारेन, कोनो जगह नहीं सुने गाना सुताए वाला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। ए बात देवी देवता का आँखी मुंदे ल धरथे गा विष्णु जी। हाँ। काय? जग गे का? हाँ, ले आन दे इधर, आन दे। गौरी गौरी गौरा गीत एक बार हो जाए। दुई पतरी रैनी भैनी राय राधा, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होथे माँ। दुई पतरी रैनी भैनी राय राधा, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होथे माँ। तीन पतरी रैनी भैनी राय राधा, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होथे माँ। तीन पतरी रैनी भैनी राय राधा, तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होथे माँ। सन चूजे मोर मूंगा मोती, छोड़ बड़ा कई धार। सन चूजे मोर मूंगा मोती, छोड़ चना कई दार। तीन पतरी रैनी भैनी राय राधा, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होथे माँ। तीन पतरी रैनी भैनी राय राधा, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होथे माँ। प्रेम से बोल गौरी गौरा माता की जय। अब ले भई के हूम ले, तू ही चल नचात रहो, कथा काला बोल। अब आगे त बने होगे, काबर मंच सफल होगे, काबर जे दिन राम जनम श्रुति गावही, अउ तीरथ सकल तहाँ चले आवही। सब देवी देवता के निवास रथे दाई ददा। अब ये दे, अब सफल होगे ना मंच, देवी देवता आगे मतलब सफल हे, देवी देवता के वास। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ले, थोड़ा पानी मार दे अउ शांति करवाओ, कथा चलत रही ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एती ल देखो तुम। हाँ, तहू बइठ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, डोकरी माता कहाँ हे? हाँ, मैं तो वहू चघ जाही कहत रहेंव। हाँ, भेंट हो गे रही ना ओकरे साथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चलो भजन करो, वो शांति कर दो, थोड़ा मस्तक में पानी डाल दे, है ना? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा काचित् दुर्भाग भवे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले चलो, ओकर बर गा दे, ममा दाई बर। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। हाँ, गा दे ने कनी, धक्का खा हे बिचारी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमर गुजरा से साहू जी के सब परिवार के ओर से भगवान के चरण कमल में 101 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। ये गांव के दमांद हे सनगा। हाँ, इहिंचे के दमांद हे, हाँ। अभी ओकर घर भागवत कार्यक्रम में गे रहेन अभी, है नी? गुजरा फाटक में उही मन भागवत रखे रहिन बरसी प्रोग्राम में, तो भागवत कार्यक्रम होइस सफल। अब इहाँ सुनिन कार्यक्रम हे कोरासी में, तब फेर आए हे सब। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। सिया राम राजा राम। सिया राम राजा राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पानी पिया दो ना माता राम ला। अउ जहू ते ओकर पानी पिया दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी कर ले ब्रह्मा जी कर पहुंच गे। अब ब्रह्मा जी कर ले डायरेक्ट विष्णु जी कर जात हे, तो विष्णु जी शेष के सैया म सुते हे अउ लक्ष्मी माता चरण दबात। तब क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है राम। बोल दुर्गा मैया की जय। सुंदर लक्ष्मी माता चरण दबा